आप मन सोच के देखो, बेटी ल सबले ज्यादा मया कोन करथे? कइसे? तुमन बताओ, बेटी ल सबले ज्यादा मया कोन करथे? माँ करथे कि बाप करथे? हाँ, बाप करथे ना। हाँ। बेटी ल सबले ज्यादा मया बाप करथे, अउ बेटा ल सबले ज्यादा मया माँ करथे। कहूँ बेटा चाहा पी डरे हे, अउ चाहा पिए के बाद में अउ कप में चाहा ला वो ढारत हे, गंजी के चाहा ला, त दाई का कही? हाँ, पी ले बेटा, पी ले, पी ले, पी ले, शक्कर सिराही तोर ददा ला ही पी। अब वो टूरा पी डरिस। अउ खादा, अतकी अकन खादा में एक कन चाहा अउ बांचे। अब वो चाहा ला छोकरी ढारत हे। अब ओला देख डरिस ओकर दाई ह। हाँ, पी डर सबो ला। ला हे तोर ददा शक्कर ला। वो पियत तो कप में ढारत रही ते कप छूट जाही गा। बोलो शंकर भगवान की जय। बेटी ला बड़ मया करथे बाप ह भैया। बेटी के बिदाई होथे त बाप के छाती फाटथे, लेकिन बाप के आंसू ल कोई नइ देख सके। अउ दाई मन के रोवई तो हो, 108 बलाय लाग जाही का कबे, बेटी। अउ वो बेटी फटफटी में चढ़िस, त बेटी के रोवई घलो बंद, अउ फटफटी ढुलिस, तहन दाई के रोवई घलो बंद। दाई कथे, ललिता, विशाखा, रोटी पीठा ल सकेलो न बेटी हो, कुकुर बिलई खा दिही कथे। बोलो भोलेनाथ भगवान की जय हो। महाकाल महादेव के साथ में माता पार्वती सुंदर घर पहुंचिस। भगवान शंकर जी आदर के साथ में, सत्कार के साथ में माता पार्वती ला सुंदर स्वीकार करे हे। हर पति के धर्म होथे अपन पत्नी के आदर करना, लेकिन आज कई पति अइसे हे जे अपन पत्नी के आदर नइ करे। नारी हे त हमर घर सुंदर हे, नारी हे त हमर संसार सुंदर हे, नारी हे, ये नारी चलत हे त ये शरीर सुंदर हे। नारी कोनो ये बंद हो जही नहीं त ये शरीर घलो बंद हो जही। बोलो सियावर रामचंद्र की जय। नारी के सम्मान करो, नारी के अपमान मत करो। कई झन पति मन कहत रथे, जा ना तोर घर, तोर मइके, पांव रहित पनही म दुकाल नइ हे कथे। अरे वाह, अरे पगला, पत्नी हा पनही नो हे, पत्नी ला पनही समझे के भूल मत करहू, नहीं त एक दिन पांव तो रही, पनही तो रही, लेकिन पनही पहिरे बर पांव नइ रही, पनही पहिरे बर पांव नइ रही। बोलिए राधे राधे। राधे राधे। भगवान शंकर जी महाराज कथे, गौरी, ए रामायण काय जानथस? रामायण सुरधेनु सम, सेवत सब सुख दान। गौरी, ये रामायण सुरधेनु गैया के समान हे, जेकर सेवा करे ले सबो सुख के प्राप्ति होथे। ये संसार में जेह रामायण के सेवा करथे, रामायण ला पढ़थे, रामायण ला सुनथे, रामायण ला जीवन में अपनाथे, ओला सबो सुख के प्राप्ति होथे। बोलो शंकर भगवान की जय हो। अब आप मन ला बतात हंव, भगवान शंकर जी असन देवता नइ हे। ये संसार में सबले बड़े देवता कोन? महादेव। संसार में जल्दी प्रकट होने वाला देवता कोन? महादेव। संसार में जल्दी से आशीर्वाद देने वाला देवता कोन? महादेव। अउ संसार में सस्ता वाला देवता कोन? महादेव। भोले महादेव भगवान की जय। ते दूसर देवता के पूजा कर ले जी, तोला 500 रुपया लागही, कथा करवा के देख ले, 500 रुपया लागही। लेकिन भगवान शंकर जी के पूजा करबे ना, तोला 5 रुपया नइ लागे। फोकट के पानी, फोकट के राख, फोकट के धतरा फूल, फोकट के चाउर ले अउ शंकर जी म चढ़ा दे, शंकर भगवान खुश। बोलो महाकाल भगवान की जय। भगवान शंकर जी में पानी चढ़ाए से जीवन में शांति मिलथे, जीवन में सुख मिलथे। ओ आदमी ह जब मरही ना, त कोई न कोई जरूर भगवान शंकर जी की कृपा से ओकर मुंह में लेके गंगा जल डारही। ये भगवान शंकर जी में पानी चढ़ाए से फायदा हे। बोलो शंकर भगवान की जय। अब आप मन ला बतात हंव बढ़िया बात, भगवान शंकर जी में चाउर चढ़ाए के, जे आदमी भगवान शंकर जी में चाउर चघाथे, माता अन्नपूर्णा मैया, पार्वती माता जीवन भर ओकर घर में साक्षात विराजमान रथे, ओकर घर में जीवन भर साक्षात विराजमान रथे। बोलो अन्नपूर्णा मैया की जय। भगवान शंकर जी ला आप मन हा दूध चढ़ाए करो। कतको झन मन कहत रथे, शंकर जी ल दूध चढ़ात हस तेकर ले कोनो गरीब ल पिया दे, अच्छा बात हे। लेकिन भगवान शंकर जी के बांटा ल कोनो गरीब ल कार पियाबे? कोनो गरीब ल पियात हस तेकर बर तोर बर 1 रुपया अउ नइ हे, वो गरीब ल पियात हस त 1 रुपया ओकर बर अलग दूध ले ले, लेकिन भगवान शंकर जी ला दूध चढ़ाव। भगवान शंकर जी ला दूध चढ़ाए से हमर जीवन में शांति आथे। भगवान शंकर जी में दूध चढ़ाए से हमर जीवन में सुख आथे। भगवान शंकर जी के कृपा प्राप्त होथे। भगवान शंकर जी के कृपा प्राप्त होथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। भगवान हमन ला आँखी काबर दे जानथो? ए आँखी ल काबर दे हे कथों गा? आँखी ल एकर सेती दे हे कि आँखी से गुरु के दर्शन करो, माता पिता के दर्शन करो, भगवान के दर्शन करो। लेकिन हमन ह रात दिन झपाथन टेलीविजन में, हैं? वो चालू कर दे हे टेलीविजन ला, उही ल देखत हे, मैं झंडू बाम हुई, मोर पीरा तेरे लिए, मैं झंडू बाम हुई, मोर पीरा तेरे लिए। जल्दी मोतियाबिंद हो जाही, बतात हों। बोलो शंकर भगवान की जय। ये कान ला काबर दे हे जानथो? ये कान ला काबर दे हे? चलो बताओ, कान ला काबर दे हे? ईयरफोन गोंजे बर? कान में भजन सुनो, ये कान में कथा सुनो, ये कान में परमात्मा के गीत सुनो, लेकिन हमन ये कान के दुरुपयोग करत हन, रात दिन चारी, रात दिन चुगली, इही ल सुनत हन। अउ का करत हे आदमी हा? आजकल ईयरफोन गोंजत हे कान में, ईयरफोन। अब ईयरफोन गोंज के रात दिन सुनत हे उही वाला गाना, जलेबी बाई आहा, जलेबी बाई आहा। त ये कान के दुरुपयोग होत हे। हाँ, भैरी भैरा बना दिही, बतात हों अगले जनम में। आसा खास वो, उसे कहिता, से करे। कहाँ जात हस ओ, कहिता, भैरी भैरा बना दिही, बतात हों। बोलो शंकर भगवान की जय। ये हाथ ला काबर दे हे जी? चलो भगवान, हाँ बताओ, ये हाथ ला काबर दे हे कथों गा? काबर दे हे वो हाथ ला? वाह, छेना थोपे बर कथे ले। हाथ ला दे हे दाई ददा के सेवा करे बर, गुरु के सेवा करे बर, समाज के सेवा करे बर, देश के सेवा करे बर। लेकिन ये हाथ से हमन हा काकरो सेवा नइ कर पात हन, ये हाथ से काकरो गला घोंटत हन, ये हाथ से काकरो बिगाड़ करत हन, ये हाथ ला काकरो बर मारे बर उबात हन। भगवान देखथे, अतका सुंदर हाथ दे हों, लेकिन एकर ते दुरुपयोग भर करत हस। अगले जनम में भगवान ह नहीं, एला अइसे वाला बना देथे, एती देखो ना, अइसे वाला। बोलो शंकर भगवान की जय। रामायण वाला मन हमेशा कहत रथे, मैं सुनत रथों। काय कहत रथे रामायण वाला मन? जे भगवान के भजन को गाता है वो भोगवा नहीं होता, और भगवान के भजन में ताली बजाए उसके हाथ को कभी लोगवा नहीं होता। का? आखिरी में कई झन ला नहीं, अइसे एक साइड ला लोगवा मार देथे, 50 साल होथे त, हैं? हाथ अइसे हो जा रथे, आँखी कान। एती देखो ना। बगल वाली मन पार्ले बिस्कुट धर के देखे ल जाथे, चल ना यार, परोसिन ला लोकवा मार दे हे कहिके। अब बिस्कुट ला धर के जाथे, खटिया पाटी मढ़ाथे, अब पूछथे, "का होगे दीदी?" त ओकर ला तो एक साइड ला मार दे रथे लोकवा, लोकवा मार दे हे बहिनी। कते डहर ला मार दे हे दीदी? कथे, "गगुल मार दे हे बहिनी।" कथे, "मर।" लोकवा नइ मारही, नहीं तोला सबो ल मारना रही। बोलो शंकर भगवान की जय। कभू भगवान के भजन होइस त ताली बजाएस, भगवान के भजन होइस त कभू गीत गाएस, कभू रामायण होइस त सुने बर गेस, कहूं कर दान पुण्य के जरूरत पड़िस त दान पुण्य करे, कुछ नइ करे त तोला लोकवा मारहीच, बतात हों। बोलो शंकर भगवान की जय। भगवान हमन ला कतेक सुंदर मुंह दे हे भइया, ए मुंह में ओ परमात्मा के गुणगान करो, ओ परमात्मा के भजन करो, ओ परमात्मा के नाम सुमरन करो, ओ परमपिता परमात्मा ला याद करो, रामायण पढ़ो, रामायण के कथा सुनाओ। लेकिन हमन रात दिन ये मुंह के दुरुपयोग में लगे हन। खाली ओकर चारी, ओकर निंदा, ओकर चुगली, खाली इहीच बुता करत हन, ओकर बेटी ओती जात हे, ओकर बेटी ओती जात हे, ये आदमी अइसे करत हे, वो आदमी अइसे करत हे। भगवान जानथे, अरे पगला, तोला मुंह दे हंव भजन करे बर, लेकिन रात दिन चारी निंदा में ते बिता देस। अगले जनम में ओला मेचका बना देथे। बोलो शंकर भगवान की जय। पांव दे हे भगवान ह सुंदर, ये पांव ला सदुपयोग करो, ये पांव के सदुपयोग करो। संत के दर्शन करे बर जाव, गुरु महात्मा के दर्शन करे बर जाव, भगवान के दर्शन करे बर जाव, कोई गरीब के रक्षा करे बर जाव, समाज के सेवा करे बर जाव। लेकिन ये पांव ला हमर रात दिन संझा कुन ओ शराब भट्ठी डहन लेगत हन, शराब भट्ठी डहन लेगत हन। भगवान कथे, अतेक सुंदर पांव दे, लेकिन कभू सदुपयोग नइ करे रे पगला। अगले जनम में नहीं, बिना गोड़ वाला बना देथे, अइसे टेड़गा पोलियो वाला। बोलो शंकर भगवान की जय। अतेक सुंदर हमन ला भगवान दे हे, संपत्ति दे हे, रूप रंग दे हे, त एकर सदुपयोग करो। संपत्ति दे हे, त कहूं कर दान पुण्य करो। संपत्ति दे हे, त कोई गरीब के रक्षा करो, सेवा करो। संपत्ति दे हे, त कोई मंगइया आगे, तेला दान करो, ताकि वो भूखा मत रहे। लेकिन हमन ओकर कभू सदुपयोग नइ करन। हमेशा संपत्ति ला पोटार के धरे हे। आदमी मर जही त कहींच ला नइ लेगे। पीताम्बरी ओढ़ाही, तेमे तोर लइका मन ओ पीताम्बरी में थैली नइ सिरवाए रहय। हमर ददा बड़ अकन सकेले हे, ओमे पइसा 200-400 डार दो कहिके। जब गड्ढा खन के गड़ियाही त ओमे कोई अलमारी नइ बनाए रहय। हमर ददा बड़ अकन सकेले हे, अलमारी में पइसा डार दो कहिके। बोलो सियावर रामचंद्र की जय।